का टावर नी आवतो का? ओ बाप, बीजो फोन पर देजियो। हालो, लागो, लागो, लागो। हेलो, पिंटू। हेलो। हेलो। अरे, कठे है? हेलो, अबे तो पेमेंट बोले। आवे ने पछे तने बोलावे रिया है। कौन बोलावे? ए सुरेश भाई। क्या बुढ़ेश भाई? बुरेश भाई नी ने, सुरेश भाई। सुरेश भाई बोलावे के? हाँ। हाँ, तो आवे लियो, बाल अब। ला। ए, यो एक कीकन बेटा। हेलो। अरे, हाल, हाल, हाल। 2 मिनट, पेला धंधो करवा दे। ओ, विलाई नी, विलाई नी। वाह, वाह। ये फोड़ा बापड़ी। ला, हाले फटाफट। अरे, आवेलियो ना। फटाले बोली ना, वो पालू मार। ना, पेला धंधो करवा दियो। पलसाद, वाटी पलसाद तो वाटी भी खाइए का ढोकला। ला, हाल, हाल, हाल। अरे, आवो ना, 2 मिनट बोला, बनोटी। ओ, थाली बनी, बनी, ना, ओडो बने। हाँ। थे फागो पालो का। क्या बात। हाँ। ओ चंपल जी जी हमो कल्पो ऊडू पड़ी है। हाँ, ऊडू पड़े जी, ऊडो कोम वे। छीडो बो करनो, ढेर ढोकळा यू की करनो बा। ओ माडा बो पड़ियो का ना, या भी बोली जी अंडे वाला। थो थो अंडे ठेल पे, ठेल पे। ढगा हुआ, ई ले बा। बे मिन जी जी साइड में भी वही। ए, ओ डबलो लियो, वो डबलो। डबलो। आ टोट वश में पड़िया, पी लियो। का कहता था, पनौती हमें तो मन का कहता था? अरे, मो थने कहता था कि करूँ कोई रवाना हुआ ने, अतरा मोरा कीकर आयो? कौन मोला आयो? थो। का कह थो? थो मने का कह थो? तो का कहणो? ये पनौती? हैं? थो मने का कह थो? तो का कहणो? औकात में बात करो, औकात में। इयो? हाँ, यो कहणो, पिंटू भाई, आप अतला मोला कीकर आया, यो कह? हाँ, पिंटू भाई, आप अतरा मोरा कीकर आया? यो भाई, धको दीदा ती नहीं हाले। तो? यो बे हाथ हाथ ही कह, पिंटू भाई, आप अतला मोला, यो कह? हाँ, पिंटू भाई, आप अतरा मोरा कीकर आया? कौन? थो। पाछो थो कह। आप। आप करनो। हाँ। अल्ले कलाकार वाला भाव है। इयो। हाँ, अल्ले मूंगा वगे। हाँ। जग आप कहनो, का कहनो? आप। अल्ले पनौती, 2 मिनट विलाई वेलिया। हाँ, अणमें बाजे रही है। हाँ। मैं में बाजे रही है का? तो मैं कनी विलाई की दिया। अरे 1 मिनट ऊबा ले, 2 मिनट मन उषा बाबा दे के। अच्छा, अणमें बाजे लियो का? हाँ। के थो यू गिंगलिया की वजा ले। ठंडे लागत। अले पनौती मोलो बो बोटा। एड़ो का वो? ये अबार मु आवता था के। हाँ। अते आव। मा कुटलू बो झूबो बूटा उटली को। का बात करे? हाँ तो। ने कटे झूबो है? वो बाल मा देख पगेले मा कुटलू झूबो देख। कटे दोत तो नहीं देखी था? ये पनौती कुटरू बोकू तो। इयो। हाँ तो। पर क्या पिंडे बे? हाँ। मन थारो बताओ कि आज थो अटे अतरो मोरो कीकर आयो? अरे मुनु मगमे में है के? हाँ। जगह बे मनक पा मुआ। हाँ। जगह वनन ठाबे पाले। हाँ। ने गंगा जल साथे नहीं है, गंगा जल। का बात करे? हाँ तो। ने वे कीकर मुआ? कौन मुआ? मनक। अच्छा, मनक है। हाँ। एक तो हुट हुट हो गए। हाँ। जगह ऊंगे में हा लेनो पटरोनो को खत्म। इयो। हाँ। ने बीजो? ओ बीजो, बीजो, वो डोबो आवे ने डोबो। हाँ। डोबो मतलब भैंस। भैंस। वन्ने नीसो बेबू। हाँ। ने हुटू हुटू दूध पीटू तो। हाँ। जको डोबो माथे बैठो को खत्म। हमें डोबो माथे बेवा ती मनक खत्म बेपो। तो एक आलू एक थो मा नीसो बे आओ। आओ, आओ, नहीं बेटा, ट्राई कर बेटो। ना, ना, तो सही कह रियो है। तो का झूठ बोले लियो का मो? पर क्या पिंडे बे? हाँ। तो आयो जरूर को का खाई रियो है? मोटो मूंगफली। जे एकलो, एकलो? ये 10 रुपया में था बाबो का भंडारो करो के। तो एकलो ज खाओ का ना? इयो, पर ए पिंडे बे, हाँ। थामे एक चीज वेर मो भारो रियो। का भार है? के तो आयो जरूर को पेटे हाथ की फेरवे रियो। अरे यार, पेटे तो मैं बलून भी हुआ तो। एड़ो का हुआ? मोटे प्रॉब्लम हुआ, प्रॉब्लम। अरे पर का प्रॉब्लम हुआ, मन तो के? तकलीफ हुआ, तकलीफ। अरे पर मन तो बता, तकलीफ हुई का है? अरे मु यूं नहीं कहतो। तो? मु हाल है के मोबाइल री दुकानी में काम करो का। हाँ। जको सब मोबाइल री भाषा में बात करो। का बात करे? हाँ तो। पर का हुआ मन तो केन? वो का हुआ था? हाँ। देख मां ढके। हाँ। मां ढके इनकमिंग तो चालू है। हाँ। पर न्याल पुटे आउटगोइंग बने। का बात करे? हाँ, ने मैं वाइब्रेट वाइब्रेट पेली है। हाँ। ने 4200 को नाको डालू, मैं रिंगटोन वाजेली है। इयो। ने पूटे बाद नेनको नेनको मिस कॉल आवे। हट। ई का कह रियो है? तो का को? पर ए पिंडा भिया। हाँ? तो रिया ने बरा थने एक बात पूछो के? ना, सही कहे, नी तो सेट पकड़ो, हाँ? आ बात सही है। हाँ। पर तू रिया बरजे मती, हाँ? नी बळो तो आको डालो का केले। अरे, मु थने ई को रियो। हाँ, ठीक है। के तू रिया बरजे मती। हाँ, नी बळो। तो देख पिंडिया भिया। हाँ। तू अतरा मोटा मोटा प्रोग्राम करे। ना, तू का तो बन पकड़ो। मैं तन का की तो पूछो रियो। तो औकात में पूछे न तो। आला ठीक है। हाँ। तू अतरा मोटा मोटा प्रोग्राम करे। हाँ, करो। तू अतरा बारने फरे। ना, तू का तो ओनली मिले न पापाऊ। मैं तन का की तो खाली पूछो रियो। तो खाली की पूछा, बड़ियोड़ो पूछा न तो। आला ठीक है। तू अतरा मोटा मोटा प्रोग्राम करे। हाँ, करो। तू अतरो बारने फरे। हाँ, फरो। तू अतरो हेलीकॉप्टर में फरे। ये पनोती हेलीकॉप्टर में फरी तो नी, उड़ी जे, पनोती उड़ी जे। उड़ी जे के? मैं बैठो वे जे ठा पड़े के। आला ठीक है तो। तू अतरो हेलीकॉप्टर में उड़े। हाँ, उड़ो। थे थारी जिंदगी में कदी कोई how काम कीधो है? How बोले तो। अच्छो। ये पनोती। हाँ? ये चिकनगुनिया वाली बीमारी। हाँ? वो मने का आज में। का आज में? अरे पनोती, मु जन गाम में जाऊँ के? हाँ? वन गाम में अच्छा काम चालू है। का बात करे? हाँ तो। अन गाम में का कीधु? हाँ, क्या गाम में? सवली में। पनोती सवली नी, धवली के। हाँ, वही। वही नी, नीतल पियापा काटी। का नाम है? धवली, धवली। हाँ, धवरी में। अरे पनोती, मु अबार बारने आयो। हाँ। ने मैं ज्यों गाड़ी ऊबे लागी। हाँ। ने ज्यों बंदो नीसा उतरियो। हाँ। ने अच्छा काम चालू। का बात करे? हाँ तो। ने एड़ू का कीधु? अरे मैं देखियो। हाँ। एक तो 70-80 वराला माजिया। हाँ। ने एक बा पूटे बैठा के। हाँ। वे बे बा। हाँ। ने बे माजिया ने बा। हाँ। वे बे बापड़ा है के हालीन घरे जातो तो। हाँ। देखो वे ई हालतो तो। हाँ। मैं की अटकी वेली है। हाँ। जको आ कदी घरे जाई। हाँ। जको मैं वणा ने फटाफट घरे मेलिया ले। का बात करे? हाँ तो। ने की कर? वणा पूटे कूटरू छोड़ियो। हट। ओ कोई थे how काम कीधो है? तो था पूटे गडेड़ो पो छोड़ो। ना, पर ओ कोई थे अच्छो काम कीधो है? था भले कालो काम मेरो। अणी कोई how काम के? तो करनी के? पर के पिंडे भिया? हाँ। ए हंग बात तो दावा दे। हाँ। तू मने एक बात बता। हाँ। अबार अबे गाड़ी में आवता था। हाँ। जब बस स्टेशन माथे वे मनक थन मारता की था। ये छावा का करे ले? ना, हमें कहन जी। तो मारतो थोड़ी तो। तो? अब बेटा आटे मोटी बियाल कूटी तो। हाँ। वो आदमी मनी बियाल ने का? हाँ। के थू तो कूट लिया, कूट ले। हाँ। जे मनी बियाले आदमी ने क्यों का थू कूट लो। हाँ। ये का मुझे जान बस में पड़िया। इयो। मैं जान की, मैं की भाभी सा। हाँ। अन हिसाब ती थारा सोरा कुकड़ियों। चको हुदा मारियो। तान में का बोला? पर ए पिंडा भिया, हाँ। ए हंग बात तो ठीक है। हाँ। मैं थारी आज एक नवी बात होबरी है। का होबरी है नवी? ए मन पीरा जब्बा वाला भैसा है। का नाम है? का नाम है आपरो? संतोष भाई। हाँ, संतोष भाई का। ए संतोष भाई मन मिलिया था। हाँ। ने अणो मन एक थारी घणी मोटी बात भी की है। ये का कहता था? ए मन कहता था कि पिंटी आगे खूब मोटो बहादुर है। ले जे तो मने का लल्लू पंजू है में के। हाँ? कहे हो। आदमी देखा तो नीचा प्योपा हीरा बेटे पुक। नीचा प्योपा। है ठोका ये वाला। चश्मा लगाओ न छड़। ठोका, ठोका, हाथ पोटा नहीं देखी तू। पप्पू। ए मन कहता था कि पिंटी आगे खूब मोटो बहादुर है। के थो मने का लल्लू पंजू हज में के। हाँ? अरे पनोती, मोटो अतरो बहादुर। हाँ। एक दाड़ू मूं गो जंगल में। का बात करे? का पछे ए संतोष भाई मां हाटी। हाँ। ए ढबली वाला संतोष भाई। हाँ। ए मां हाटी के। हाँ। मैं बे जणा गा जंगल में। हाँ। मैं देखियो शेर। हाँ। शेर मने देखियो ले। का बात करे? यू ठा वालू शेर ऊबो मां पाकटी। अच्छा, मु शेर। थो जंडो अपने आप ने गडो हजम। अच्छा, खाली हजमो? खाली हजमो मेनू ने। हाँ। यू ठा वालो शेर ऊबो। हाँ। ठा बलियो संतोष भाई मां हाटी टाके। हाँ। जको ए तो बीना। हाँ। जको मां पूटे से छापिया के। का बात करे? जको मैं की टेंशन नहीं लेनो। हाँ। अब बंडो हाटी है। हाँ। मैं तो जाइन छेड़ेलो गाबलो पकड़ियो। हाँ। एक लात मेली। हाँ। छेड़ेला घूमो मेलियो। हाँ। अणो ने पूटे बेड़ाया। हाँ। अणो गोडी घूमो मेलायो। हाँ। तोय मन बेयन ने खाड़ा ले। का बात करे? हाँ तो। ने कियो? क्योंकि शेर बाटा रो तो। हट। आ हमें कोई थारी बहादुरी है? तो हासिल का घोड़े जाऊ खवड़ावना है के? तो अणीन कोई बहादुरी के के? तो करनी के? ए पिंडिया भिया, हाँ? बहादुर तो थोका ने गोमे में एक थी एक बैठा है। खाली नोम बहादुर वे जे ना को। नोम नी ना, कोमे थी बहादुर है। तो कुण बहादुर है? देख, मो गोमे है के एक आदमी। हाँ। झाड़ माथे नीचो पड़ियो। तो मुआ? थन डायरेक्ट मरवारुस की हुजे। पेला बात पूरी हो बन ने। तो वश में नहीं बोलनो। वश में नहीं बोलनो। तो नहीं बोलो, पप्पू, पप्पू, पप्पू। पेला खाली होबर। ठीक है ना? हाँ। हाँ। मो गांव में एक आदमी हाँ। झाड़ माथे नीचो पड़ियो। हाँ, पड़ियो। पड़ियो जको वणे बे पग भागा। ओ बोलो, सपा भागा। सपा भागा। ने वाती? वाती डॉक्टर बे पग कापे पा। हाँ। ने घोड़ा रा पग घालिया। ओ बूढ़ो घोड़ा वाला। हाँ। ने, ने, हमें भागा गले। हमें के हर साल रेस में फर्स्ट आवे, हाँ। ने ए मोटो मोटो अवार्ड लेन आवे। ये बनोंडी। हाँ? ओ मन का आज में। का आज में? अटे मां ढवली में बादुल है। अटे? हाँ, अटे बादुल है के? हाँ। जको एक दाड़ू वो निबला झालती नीसा पड़ियो। हाँ। जको बायली सोगन वन्नो पेट फाटो। पेट फाटो? डॉक्टर ने ऑपरेशन करे वो। हाँ। ने बकली रो पेट घालियो। का बात करे? हमें बारे ना 5 किला दूध दिए। हट! आ बात तो थे फेंकी। ना तू फेंके, मुं फेंके नहीं तो। पर ए पिंटिया भिया, हाँ। था तो खाली गोमे में बहादुर वई। हाँ। अरे तो मो घर में ही सब बहादुर है। क्यों, था बापा नाके थी माछर पकड़े? माछर ने पकड़ता ने खूब मोटा बहादुर है। तो का करे था बापा? तो मां बापा ने तो छोड़। तो कनी ने पकड़ो? इने कहतो मां बापा री बात ने छोड़। हाँ, ठीक है तो। ने मां दादो बा री बात पकड़। ठीक, पकड़ी। हाँ, देख मारा दादो बा। था दादो बा ते पकड़ियो ले, का करो? ए मन दे बा। ठीक है। हाँ। देख मारा दादो बा। हाँ, था दादो बा। वे एक वखत 5 घंटा पाणी में रिया। ने वाटी मुआ? थन डायरेक्ट मरवारू की हु जा, पेला पूरी बात हो बननी। या वश में नहीं बोलनो। वश में नहीं बोलनो। नहीं बोलो, पप्पू, पप्पू। पेला होबर। ठीक है। हाँ, देख मारा दादो बा। हाँ, था दादो बा। एक वखत 5 घंटा पाणी में रिया। 5 घंटा? हाँ। ने वाटी? वाटी गोमे वाले पकड़े पने बारे काढ़िया। ने वाटी का वो? बारे काढ़िया जिको वणो ने के सोदी रो सिक्को इनाम में दीदो। ओ बूढ़ो बन्ने गादे में होनो छाती रो। हाँ। ने वाटी? वाटी बीजे दिन मा काको। था काको। वे 10 घंटा पाणी में रिया। काको तो ढूम ढूम का वाजो। मिस कॉल आवे लियो का। मारे ने अनमें दी आवे। ठीक है। मारो काको। हाँ। वे 10 घंटा ये कितनी बाजू? मैं का चीज की वेलियो। हाँ, बताती तो सेटिंग कोनी का थोड़ा सा। तो आप ही बाजेगा। ना, कोई न कोई तो बिलाई वेली है। मारा काको। हाँ, था काको। वे 10 घंटा पाणी में रिया। 10 घंटा पाणी में रिया। वाती गोमे वाले पकड़े पाने वणन बारे काढ़िया। ने वाती? बारे काढ़िया जको वणन के होना रो सिक्को इनाम में दीदो। या बन्नो थी। हाँ? वो मन का हाइज में। का हाइज में? माला नोनो बा। थारा? मां नोनो बा। हाँ। माला नोनो बा का? हाँ। एक दाड़ो 25 घंटा पाणी में लिया। हाँ। बाले न बाले 24। हाँ। ने 1 घंटा भले। हाँ। 25 घंटा पाणी में लिया। हाँ। ने वनों ने वाटी गोमे वाले पकड़े पा। हाँ। ने फट बाले काढ़िया ले। ने वाती वणन गोमे वाले का दीदो? ए पनोटी मुआ जेको डाक दीदो। ए, ए। आ कोई बहादुरी वई के? तो घरे लावे नकलपट्टी करी के रो। तो अणी कोई बहादुरी के के? तो को नीन के? पर ए पिंटिया भिया, हाँ। था तो खाली घर में बहादुर वई। हाँ। अरे तो मु खुद ही बहादुर हूँ। तो ठोका गले। मु है के आजकल भाटो में थी पाणी पुकाड़ू। ये वनों थोड़ा भाटो मंडी काढ़े। हाँ। ने मुने ए बा है के? हाँ। ए बापसी। हाँ। बे जना लोकणे में थी पाणी पुकाड़े, लोकणे में थी। का बात करे? हाँ तो। ने की कर? हेडपंप हलावे पण। हट! अणी कोई थारी बहादुरी के? हाँ तो। आ कोई बहादुरी हुई? तो कर नीन के? पर ए पिंडिया भिया, हाँ। तने एक चीज वेर पे को। हाँ। तो जरे मन हजमे के, हाँ। जरे मु है ही कोनी, ठीक है? तो आप केड़ा हो? मु है के खूब पियो वाळो आदमी हूँ। ठंडा लागे, ओ देसी दीवो पिया वाळा है। अरे हाँ, मु घणो अमीर हूँ। ये अमीर बैठा है, गोमे गोमे मामेड़े लेन की फड़े। अरे केवा रो मतलब, मां बापा एकन घणी जागीरी है। जागीरी है तो वेसन काळो काटपो। कारो की काटो, मां बाप दादा री जमी है। बाप दादा। ठंडा लागे, बापसी पिया वाळा है। अरे हो, हकीकत में पियो वाळो। अब शांति लागो, ढके ढरार ने फूटे उलाळे। पर एक काम कर, तू आज को दारू मान बोके मु पियो वाळो। हाँ, ठीक है तो। ठीक है? हाँ। देख पिंडे भिया, हाँ। मां पप्पा एकन के अतरी हारी जमी है। हसली है। के पूरो गोम हाँ। वन जमी में पो आवे। हाँ। न तोई जमी पूटे वसे। ये बनोडी। हाँ? ये तो मां बाबा ने का आज में। का आज में? मां पप्पा को एड़ी बस है। हाँ। के पूरो ये ढवळीलो मनख है के हाँ। बस में पावे। हाँ। ये वजालवा वाळा ही बस में पावे। हाँ। ये बान भी है, ये बस में पावे। हाँ। ने तोई पूटा सीट खाली रे। का बात करे? हाँ तो? ने एरे मोटी बस ऊबी कटे राखे? था बापा वाली जमी में। ए, ए। ई कोई वे तो वे। के था बापा कोड़ा जमी में तो मां बापा कोड़ा बस नी वे के। पर एरे मोटो थोड़ी है वे। तो मां गले वे तो। मोटो नी वेती। तो पछे? तो एक काम कर, ए हंग बात जावा दे। हाँ। हाँ? थाडा बूटको नी हुआ, सुशी हुआ, सुशी। इयो। बूटको तो बूटे भाई। हाँ। जतरा भी मांडव जी रा छछा भगत तो एक बार सबला हाथ ऊपर बेना छे अपने। मांडा मैंने मांडा बना थे नी। खाली अपने। आपे गला ना दूछा। इंस्टाग्राम में पड़ी होगा। हाँ, दूछा गला। ठो ठो का रागस है, भगत कोन है? कौन? कला दूछा। किधर? सबला हाथ ऊपर बेना छे। बोलिए रामेश्वर भगवान की। ले बाल बन्नूंडी। का बारे? ले भाई साहब तो कह रिया, बे दादी आवाज बराबर आई, जको इनाम कीधो कैंसिल। ये कैंसिल ज करी के ठंड दिन का बोलना है के? का पता है? या तो अंडे भुगाई पा निलिया हो तो टेंट को हवा के भी अंट को ने आरसीसी वेतो उड़त। इयो। का पता है? हमेशा आदमी ढका ने प्याल। तो तू एक काम कर, आ इंग्लिश थन सेट नी बिये। नी बिये। थन गाणो गावणो आवे के नी आवतो? का खानू के मोटा बाटी पियो ने इडली खाओ। वो खाणो नी। तो? गीत, गीत। क्यों गीत? हमारा जीजी गावता था यार। अच्छा, निर्दल जीजी का आयलो। हाँ। ये तो मने का हजमा का संतोष भाई। का हजमे? ये मने का हजमा। का हजमे? मैं बॉम्बे में लता मंगेशकर ने पूटा पाली ओली है। का बात करे? हाँ तो? ने की कर? मुंह नाटो वा उबली। ये पूटा ने पाड़ने। हाँ। गीत गावे ने पारे तो ठा पड़े। ना गावनो तो नी आवड़ो। तो मु गावो जी गावी? हाँ, गाओ। तो गावजे। अच्छा ही। ओ सिटिया कलई आवे, ओ बेबी मेरी सिटिया कलई आवे। वो गा तो। गीत तुन। केड़ो गीत वे? सोटिया का प्याले, सोटिया का प्याले। सोटिया का प्या नी ना, सिटिया कलैया। अच्छा, अच्छा, बस का तो। हाँ। ओ सिटिया कलैया वे, ओ बेबी मेरी सिटिया कलैया वे, ओ चंदा वे मुझे बाजार घुमा दे। या है कोनी। ओ चंदा वे मुझे शॉपिंग करा दे। सब आलू का होला। ओ सिटिया कलैया वे, ओ बेबी मेरी सिटिया कलैया वे, यू गा। ओ खिसिया बनाया ले, ओ मोले कले खिसिया बनाया ले, ओ ला बोली ने वली बनाई, जटरा ढवली में एड़ा वांडरा आया ले, ओ मला खिसिया खाया ले। अबे मैं तने खिसिया खावारो की तो? हाँ। अरे थोड़ो तो हावर गावे। हाँ, बीजू कहता। तो हमका सही गावजे। अच्छा ही। हाँ, साजन मेरा उस पार है। कटे ऊबा है? कटे ऊबा नी। तो कहे, यू इस पाले ना पकड़े ने इस पाल पाला हूँ। अरे वो गीत है। गीत है, ढके बाल बीटे पा आपड़ी। हाँ। हाँ। साजन मेरा उस पार है। ओहो। मिलने को दिल बेकरार है। ए, हाले टाइम खराब है। तो? हाले यूं नी कहता। तो? हम तो टाइम चेंज हुई है। हाँ। हम तो यूं कहे, हाँ, कि साजन मेरा उस पार है। हाँ। जल्दी से आ जाओ, नहीं तो बीजा नाटरा वाला त्यार है। अबे मैं तने यूं गावारो की तो। हटो। अरे थोड़ो तो हावर पो गावे। तब बीजो कह रहा। तो हमका सही गावजे। हाँ, सही। हाँ। ये दुनिया चांद पे मर गई रे, दुनिया चांद पे मर गई। थो अटे ज मरी। हाँ, दुनिया चांद माटे, ओ पे अटे ज जाइयो। ले ले, हमके सही गाओ। बीजो गाओ। काले लागी नौकरी ने आज आयो तार, थारे वास्ते लायो पिंटिया मोटर कार। काले खादी ढोकळी ने आज आयो ताव, काले जाऊ दवाखाने करावू इलाज। अबे मैं तने दवाखाने जावार की तो? हाँ। अरे थोड़ो तो हावर पो गावे। हाँ, बीजो कहना। तो हमका सही गावजे। अच्छा ही। भोली सी सूरत, आंखों में मस्ती, दूर खड़ी शर्माए, हाय हाय। काली सी सूरत, हाथ में केटली, दूर खड़ा चिल्लाए, छाय छाय। अबे तने छाय छाय की तो? अरे थोड़ो तो हावर गाओ, थोड़ो तो। तो पछे? ए मुलो के बोल लिया। मुलो के बोल था। अरे मुडू ने मल्लियो, तने हजमाइयो। तो ओ केड़ो हजमावणु है? ओ प्रेम थी हजमाइयो। ना, मोटो एड़ा प्रेम नी सोचतो। तो हमका सही गावजे। तो सही गाव तो। हाँ। रोजे माती ए बंदड़ी, रोजे माती ए, थने आजकाल रा छोरा थने मुंबई लेगी ए बंदड़ी, रोजे। छंडी लागो, छंडी। हाँ, का किया मुंबई लेगी बेटा, भाई तो 12,000 में नौकरी करे, अनंत कटा लागी। का बोले? पन्नूंडी। हाँ? लोजे मंडी मुंबई लेगी, अटे भाई बापा वास्ते नी सोचती। तो बजा लोजे मंडी, एक बात बताओ। हाँ? पूरो गाम बैठो है। हाँ। तो एक बात बताओ। हाँ। था ब्योले नटवाड़ा ती हीरो ही लेगी है। आहा। तो पेला वो अपने गल्लो बालो। पन्नोटी गल्ला कहूँ हम तो गद सिरन मिंगना आड़ी वाल करे। ले ला, हमके सही गाओ। पेला गल्लो घूम बालो। ले ला, हमके सही गाओ। मनी मुंबई लेगी भाई, तो बड़ा डगी वेली है। ले ला, हमके हाव गाओ ले। हाँ। धोरे माते झूपड़ी रे, धरती लोरा खाए, बलम जी थारे बिना मैं तो मरी जाऊं। तो मलपो। ए, हम तो मन मारवा पूटा की पड़ी हो। ये दुकान मरी जाऊं। अरे, वो तो गीते में बोल है। ठीक है तो। हाँ। पाछो का। धोरे माते झूपड़ी रे, धरती लोरा खाए, बलम जी थारे बिना मैं तो मरी जाऊं। ओहो। मैं तो डरी जाऊं। ई गावे में बताओ। ए थारे माटा में झूपड़ी ले, ए शैम्पू कटाती लावो, उपटिया पिया कोनी, थो तो पिया दे। अबे मैं तने जू पाड़वा रो कियो तो। हाँ। अरे थोड़ो तो हावर गावे, सपा यूं गावे। तब यूं गावे। तो हमका सही गावजे। हाँ, सही। झूठ बोले कौआ काटे। तो हास बोली तो कोयल पप्पी नहीं पी। ले, ले, हमका बढ़िया गाऊ ले। हाँ तो। ऊपर कांस रा बंगला, नीचे शरबत की दुकान। थां घरे ठोमे माथे ढाकणू है। हाँ। तो पेला वो अपने गल्लो बालो। ठोमे में तो पाणी है कोनी नरेश भाई। ऊपर कांस रा बंगला, मैं विन बापसी देखी जा, हुतो हुतो लब लब करे। ला, ला, हमका सही गाओ, हमका सही। पर हमका तू हावर होबरजे। हाँ। तुम्हारे लिए चांद तारे तोड़ के लाऊंगा। कि ऊपर टापा पे बगीचा कर लियो है। चांद तारे तोड़ के घल्ला, कनेरी रे फूल तोड़ होड़ो भाई। ला, ला, हमें सही गाऊ। हाँ। बन्ना रे बाग में झूला घालिया। तो था पाकटी मकावल में पा घलावा। बन्नो तो बाग में घाली, ठोकटे रूम में घाल दे, छावा पा वही। ला, ला, हमें मस्त गाऊ ले। हाँ तो। आधो पापड़ घी में तरियो, आधो पापड़ कोरो रे। वो कोरो है, ठो तड़बड़ मो ठाड़ा खींची आप अटड़ू में। तो एक काम कर, ओ गीत थन सेट नी बिया। नहीं भैया। थन शायरी आवे कि नहीं आवती? शायरी बोला था। शायरी बोलो तो कविता। कविता, अंकल साहब बोलता था एड़ी। हाँ। हाँ, वाता आवे। तो मन तो भी हिकावन। मोटी थी बोल जे। हाँ। बोल के, काश मेरे बाबा के पास पैसा होता। काश मेरे बाबा के पास पैसा होता। तो था बाबा मारू का वगाड़तो? वगाड़तो नहीं ना, शायरी हिकाव। शायरी। हाँ। काश मेरे बाबा के पास पैसा होता। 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 ये पनौती थोड़ा डॉक्टर ने दीदा वेता तो थे एरा नहीं वेता। हमें आ कोई थारी शायरी है? थोड़ा हाँ वेता तो। अरे कोई शायरी के? तो करनीन के? शायरी है के भिंडे पे थने मूं हिकाऊं। हाँ, हिकाओ। बोल। हाँ, बोल। बोल, गरीबी में आटो हुओ गीलो। गरीबी में आटो हुओ गीलो। बोल, गरीबी में आटो हुओ गीलो। गरीबी में आटो हुओ गीलो। बोल, गरीबी में आटो हुओ गीलो। गरीबी में आटो हुओ गीलो। बोल, गरीबी में आटो हुओ गीलो। ये पनौती तो शायरी हिकावेलियो का आटो मोड़नो? शायरी हिकावो रियो। हाँ, पछा गीलो गीलो बनी आटाड़ू तो पानी में हुए यार। ले, ले, हमके सही को। ठीक है। बोल, गरीबी में आटो हुओ गीलो। सोरे देखो, वो बाडियारो पैंट हुओ ढीलो। ई का हिकावे, थोड़ो तो हावर हिकावे। तो मूं को चिकन के। हाँ। यू कह के ये कालो कुतरो धवलो पूछ। कारो कुतरो धवरो पूछ। कालो कुतरो धवलो पूछ। कारो कुतरो धवरो पूछ। ले रुमाल दो ठोको मार नाक पुलूस। हट। मैं तन किया थाती शायरी हिकावी जिसने। नहीं हिकावा। मूं हिकाऊं। ठीक है। बोल, इंग्लिश में के कॉपी ने हिंदी में के नकल। सोरे देखो उपाड़िया रे बडूरा जेरी शकल। अमो तो नेरो देखी जुरिया। हटो। कहेले। हे, हे, खा जावे का? खाज नहीं आवतो, फोन आवे रियो है। हाँ, वो तो फोन लागे। हाँ। हो, हो, आईफोन 14। हमें तो आईफोन देखी दे। तो 17। ऊपर कन्नो फोन है। हाँ, तो बात करें ना। कौन बोले? हाँ, हेलो। हाँ, हेलो। कौन? था नो नो बा। ए, बात करवा देन। कौन बोला? कौन बोला? कौन, गोविंद? ओ बूढ़ो फेंके, फेंके। हाँ? खाली गो है, विंडो है कोनी। तो कौन बोला? हाँ, थू फेंक में भेलू कला। अच्छा, अक्षय कुमार बोला के? ए, अक्षय कुमार कुजम घाल जे। तो कौन बोला? अच्छा, सुनील शेट्टी बोले? सुनील शेट्टी थे पकड़ो। तो कौन बोलो? ओ, फेंक। अच्छा, सनी देओल बोले के? सनी देओल, नरेश भाई थे कुजम घालो। तो बोला कौन? हाँ, तो फेंक। अच्छा, धर्मेंद्र? धर्मेंद्र मूल फूटे नक जे। तो कौन बोलो? अरे फूटा नगन। अच्छा, मिथुन बोले के? हाँ, मिथुन, मिथुन। थे पकड़ दियो। तो बोला कौन? बे आटम पकड़न। अच्छा, अमरीश पुरी? ओ बुढ़ो, मुगड़ू नक जे बा। अरे तो बोला कौन? हाँ, तो फेंक। अच्छा, अमिताभ बच्चन बोले के? ओ लाबू पकड़ ले। हाँ, ठीक है। एक मिनट छोड़, हटो, मैं बुआ निकलो है। ओ, ऊपर मैं भागती सुबह। हटो, मने नंठो बात के करे। थारूस पूछे रिया है। हाँ, हटो, मैं बुआ निकलो है। बात कर, इमरजेंसी है कोई। एक मिनट ऊपर है। और यू का करे? चार्जिंग नहीं करनो। हाँ, ठीक है। हेलो? कोण, अबिता फंक्शन? हाँ, मी पिंटेस्ट बोलतोय। ये ऑटो ओरिजिनल है, भुआ निकलो कोने। मारी बात करजे। हाँ, पिंटू बोलो मालवाल टी। अच्छा, मु कटा लोगा, मु तो डीएमडी कॉलोनी में। डीएमडी अन्ना मतलब डोंगा माटे डेरा। हाँ, अबाल के अबाल तो ढवली में महादेव जी बापजी ला प्रोग्राम है, ने हमें उबो स्टेज माटे। वीआईपी कोडे? अरे वीआईपी रो मतलब वगर इज्जत का पामना। हट। क्या सुनो बा बोलो? कन्ने भाजी रा पिया बाकी है। एटा हागेड़ा पिया वे सुनो बा एटवाला वाला। वे। तो पछा कलुगु है बनोटी। पासो आई ऊपर। हैंग मांगवा वालो ले जावी। ऊपर ने वो कौन है? हाँ, वही, वही, वही। हाँ, हेलो। हेलो। हाँ, ऊबा दिया बोलो। तो मड़पो। ए, थे कुण बोला? हम क्या कुण बोले? कुण पिंटिया ब्या भाई? हाँ भाई, लो बन ठा मांडा के कोन आया? मन मांडा। अरे ऊपर बात करो। का को? का के लिए भाई? अच्छा, साइड में जाके बात करो क्या? ए, बुढ़ा रे, ए, बुढ़ा। वो तो बो रे। तो तू कन साइड में? जा, ई तो साइड में जान बात करवा रो कियो है। मतलब कोई वगाड़ा तो नहीं हुआ के? आहा। ठीक है तो। हाँ मोटी बाई। मोटी बाई। का हुआ पिंडे भिया काका रे? ओ काको, ओ बूढ़ा काको। अरे ऊबो तो बो रे। तो? अई तो पूछियो का हुआ? मतलब काका कोई गड़बड़ तो नहीं हुई के? आहा। ठीक है तो। हाँ मोटी बाई। हाँ मोटी बाई। अच्छा। मैं गोम ऊडू वेलियन का, अच्छा। अच्छा, एम्बुलेंस आई। ओ बूढ़ा जेठालाल। ओ लाला। ऊबो तो बो रे, थोथरो की रोवे रियो है। मतलब अजी आई है। अजी तो एम्बुलेंस आई है। मैं तो नहीं घालिया के? आहा। ठीक है तो। हाँ मोटी बाई। ए मोटी बाई है। बाई कह रही है कि काका रे एक धारू शरीर काम करनो बंद कीधो। ओ बूढ़ा का ये लकवा बुओ सफा। हाँ। का को मोटी बाई? ये मोटी बाई है। बाई कह रही है, थू अतरो जोर ती रोवे रियो है, पूरी हेरी भी जागी है। रो। तू एक काम कर, मने में रो। मने में रोवो का? हाँ। मने में रोवो। हाँ मोटी बाई। मने में रोवो। बाई कह रही है, काको दोत वजाड़े रियो है। के जो आंगली घाल दे मटी पी खाई। हाँ? अच्छा। ये कटे अच्छा है, मन मुड्ढा मांडे आवे नी हाल। का को मोटी बाई? मोटी बाई है। अरे, थू रोवे, थू एक काम कर, झीणो झीणो रो। झीणो झीणो। हाँ। नीचा बेन रो। हाँ, नीचा बेन रो। झीणो झीणो रो। हाँ, मोटी बाई। ओ। ना, ना, कूतरो कोने, पिंडिया रोवे है। बाई के घरे तू ईज रोवे? ना, नी रोतो। तो का हुओ? ए, मोटी बाई है। हाँ? बाई कह रही है, काका मुंडा में ती झाग नीरे री है। के ये बेपल्ला बाथरूम में सरफ खादो तो के काय? सरफ नी खादो ना, फीकड़ नीरे री है। तो के ये भेड़कल खावे तो वन गोमे આવી। तो का हुआ वो कौन? का हुआ रे? का बात करो? ओ बूढ़ा, अभी बात कटा करे घाटो है ने। हाँ। ए मोटी बाई है। का हुआ पिंडे भिया काका रे? ओ बूढ़ो खो के काय? बाई कोने वस में मातो आई है। ये भाई कोन तो मातो तो वस में मान ले। वो बोल, ये पनौती। आबो काढू बोतल अबे। एक मिनट, भाई कोन। एक मिनट, हाँ, बालवा दीजिए। अब तो सही है, माले सही है, पोटला वे लियो है यार। कौन नाम है? का पोटला ये पनौती? पर क्या पिंडे भिया? हाँ? ए हैंग बात तो ठीक है। हाँ। मैं होबरी आजकल तो जादू ने बीजा घणा हिकावे। क्या तो मैंने कहा आज मैं? हाँ? हाँ, तो ठीक है, हम प्रोग्राम करो। हाँ। अने संतोष भाई ने થાય। हाँ। ये पेला जान प्रोग्राम करता के? हाँ। ये मु जादू काढतो। का बात करे? जादूगर पिंटेश महाराज। इयो। कई कालोन हाजाबा करू। हाँ। कई डोबोला पाडकावा बनामु। हाँ। अने गैप पकड़ू 2 मिनट में। मन गैप न करनो। हाँ। मन जादू हिकापो। हिकावो ने वटावो पो, हिकावो तो आले ढंडो पो लेगो बा। हाँ, आले हिकाई वे, ढोलक वाला ने हिकाई वे तो बीजे दा ढोलक त्याल। साउंड वाला ने हिकाई वे तो बीजे दा साउंड त्याल। गावा वाला ने हिकाई वे तो चार भजन हिकन छापे मॉडर्न भजनी त्याल। तो बाबूजी हिकावो ने वटावो पा। आ तो वटापो। तो वटावाला पिया लागे, थोड़ो लोग वट हाक्षी कुने? पिया थंपा दे 500 रुपया। हाक्षी कुने? बा हाक्षी, ए बेटा। ए बेटा, ए तो ना दे लिया। अरे दे। ना दिया तो। बाहर गुजिया माथ घालवे पर ढूको है। गुजिया माथ नी घालता, खाज घणे लिया है। पर ए दे। ए दे। आ गूगल पे करी। गूगल पे करी। हाँ। तो देना पड़िया। पक्का। निंदे धन पालू। हाँ, दे अपन। अपन पेला देखो सब हाथ खोलो पाओ, जादू खतरनाक है। मोटे हाँ। भाई, यो हाथ पग है। भेरा करो, अंदर पग ही रही पर ही। अन्ने भी सेटा तो मन कहियो मटी। ने उठे न जाए न घले गो ने अतुल पड़िया तो मन कहियो मटी। आपड़ा आपड़ा हाथ खोलो सबड़ा, हाथ बीजा, मुंडो बीजो, सब खोले लाग जियो। कोई भेड़ा, ओ भाई साहब, आप ऐसे नहीं बैठने। हाँ, नी तो अटेला आटे सेटे ये मने ठाने भाई। हाँ। टोपी बजालवा वाला बीजा सब हाथ बीजा खोले लाग जियो। ओ बापसी आप लागो भले। थो, थो, थे यूं नी हाले, ओ, पग मांडे नी हाले। आप थो ये टोकला की कन बैठो है। सबड़ा हाथ खोले न लागो। थो, थो हाथ खोल। हाँ। खोलियो रा। खोलियो रा। देख वटावो हो भाई। हाँ। देख अंडा। हाँ। देख, वो काय? ओ हाथ। हाथे? हाँ। वो काय? ऊबा हाथ। ऊबा हाथ है। हाँ। ने एका लटके लिए? ओंगड़ी। उठे न गो कोई भी ढके जन डोटुल पड़ी मने कहियो मंडी। हाँ। हाँ, पूटे कोई भी गले कोई सीधे गमीजे है क्या? कंडी बीजी जे। हाँ, जो उठे न भाभी जाई तो भाई वाली सोगन है। हाँ, काकी जाई तो काका उजली सोगन है। जीजी जाई तो बरना उजली सोगन है। ने थे सोड़ा उठे न गटा अनी टोकड़ाली सोगन है। ए। हाँ, देखो काय? ए ओंगड़ी। हलके लिए मतलब? हलके मतलब ओरिजिनल। ओरिजिनल ने ओका लटके लिया? अंगूठो। हलके मतलब? अणमें को गड़बड़ है। हाँ, गड़बड़ है? हाँ। एक मिनट चेक करो। आप चेक करो। ओरिजिनल। ओरिजिनल, थे शक ओरिजिनल। 5 लाख वाला हो, चेक करो। अब दादा चेक कर लिए बाबूजी। रेडी है, रेडी। ए, खालू पकड़ा ना। ओ, खोसू पड़ा। ते खोसो का, जने गाड़ी लो गेल खोसियो। आप दादा खोसियो। एकालू पकड़ो तो बो। Ready, ready. हाँ, हरनी बा कयो रेडी। एकालू थे ढोल तीजी खोजे एकालू। रेडी है। हाँ, रेडी। बापसी ने पकड़ो। अले बापसी पकड़ लियो। Ready, ready, ready. बापजी तो हुडो टोनियो। देख बापसी कयो रेडी। था तकलीफ बैठे तो शक। शक तो करनू पड़े। आप पकड़ भाई, शकल। नी बेटा, मुंडा में घालपो। तो पछे पछता कीधो। चेक करतो तो। यानी हंग जने का कीधो है। आ ले ओरिजिनल है। देखो ओरिजिनल है। हाँ। देख हलके लियो है। हाँ। एक फूंक मालू। हाँ। एक जादू करूँ। हाँ। एक मंत्र मालू। हाँ। एक बंगाल जादू मालू। हाँ। 1 सेकंड में। हाँ। अंगूठो अटाटी हलके पो। हाँ। ने अटे आवी। ने आवे। ने पा आयो रो। पा आयो तो 1100 रुपया। 1100? हाँ। मां पाकटी आव। आयो। मु बोलूं जीकन मंत्र बोल। हाँ। पेला आंख बंद कर। कीधी। कीधी। ओ। देख दादा नी। हाँ, हाँ। ठीक है। हाँ। देख हलके लियो है। हाँ, हलके तो आंख तो बंद है ने। खोलन बाल। हाँ। हलके लियो है। हाँ। अंडे लावो। लाव। आंख बंद कर। कीधी। मु मंत्र बोलूं जको बोल। हाँ। बोल के ओम पट पट पू। ओम पट पट पू। बोल बंगाल का काला जादू। बंगाल का काला जादू। बोल ऊपर से नीचे आ जा। ऊपर से नीचे आ जा। बोल अंगूठा इधर से इधर आ जाओ। अंगूठा इधर से इधर आ जा। ओ आयो बाल। हट। वो कोई जादू कीधे? हाँ, तो फोकट में तो यू चावी बेटा नटिया। पर अणी कोई जादू के? क्या करनी के? जादू है के पिंडिया पे थने मु हिकाऊ। हम काले तो नौकरी मारे आई है ना। अरे, छा आया तई मु थने जादू हिकाऊ। आई का? अगर मैं थने पा हिकायो, थू मन कतरा देई? मु थने 500। पाका? हाँ। था हक से कोने? ए बादशाह। ए तो पा दी। ए दी। ए तो बेटे राजदूत माथे बेरावन दी। हाँ, दी। तो देख पिंडिया भिया। हाँ, थो ढके ऊबो रे। हाँ, ओ काय? ओ तो कागज है। अण कागज ना मोटा ऊबा ऊबा गायब करूँ। तो मनक गायब करी जाए ना को। मनक नी ना, कागज गायब करूँ। ता कल तो। आता पो बाहर जे। वालियो में। ओम पट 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 पो। था पूटे पो। ए, जादू काढवा देन। जादू करे? हाँ। ए, मैं की पूटे कादू करे। ना, जादू करो, बाहर जे गायब करो रियो। मैं कई धागे आवे। हाँ, कनी ढमेले। ई वो ढमेले। अंडा कनी ढमे। नीचो ढमे। अमे अटा का तो? मैं की जादू पो लो। निशा ती जादू कुण लिया? हाँ, मो लो। तो देख मोर्निंग गायब करे बताऊँ। हाँ, तो बराबर। हाँ, तो बाहर जे। हाँ। ले पिंडे भिया। हाँ। गोमे वारे फूंक मारी। अब माली। मैं फूंक मारी। माली। अब थू मार। फूंक मारो के? हाँ। फूंक मारो। हाँ। फूंक मारवा की तो तन थूक मारो ने की मैं। फूंक मारी को उड़न को। तो बाहर मोर्निंग गायब करे बताओ। ओए, की डावे? हाँ, तो पो देख जे। देखियो मैं। तो हंगे गोमे वाला बाहर जे मोर्निंग गायब करो रियो। ना सोरो ओ जादू थे करजो मत यो। हाँ, हवाला हुटो हुटो अन्ने गोदरा में लादे यो। हाँ। तो हंगे जने देख जे मोर्निंग गायब करो रियो, हाँ। हाँ, करो, करो, गायब करो। देख पिंडे भिया, हाँ। अतरी वेळा थे जादू काढ़ियो तो, हाँ। मो वस में बोलियो तो? ना, नहीं बोलियो। तो मारी वेळा थो वस में नहीं बोलनो। नहीं बोलनो। आहा। ना, नहीं बोलो, पप्पू, पप्पू। थो आगे खाली तो निशो बे। ठीक है। ने जादू देख। निशो बो। हाँ। निशो बो के? हाँ, निशो बे। निशो इस बो के? अरे हाँ, निशो बे। किकन बो? निशो किकर बेवी जाए? पैसा किन बेटा? ये बो। हाँ। अटे बो। हाँ, अटे बे। पागती पूर। हाँ। चुपचाप मुंडू बंद कर। हाँ। ने ओंगळे राखे चुपचाप बे। मुंडा मांडे का लागो? ओंगळे घरे पहुंचाओ। का ढाबाईली छोकन। तो बहुत सारा बेन देख। वो शाला बो। अरे बापसिया पुटे बे, जब्बा पजामा मारा भैया पुटे। अरे बापसिया पुटे बो। हाँ, अरे बे। अन्ने माथे बो बो। माता ने निशो बे। निशो बो का? हाँ। अटिश बो का? हाँ, अटिश बे। किकन बो? किकर बे, अब अकीन भैया बेटा। इस बो। हाँ। सपा इस बो। सपा इस पर मुंडू बंद। मुंडू बंद। हाँ। मुंडू बंद का? हाँ, मुंडू बंद। किकन बंद लागो? अरे यार, ओ मैक दे, मैक दे। ओ भैया थो पकड़। ने थान में भेजा मारी अगर नहीं दीदो तो। का वो? तो भारजे मुंह गायब करू रियो हो। पूरे थे देख जाए हीरा बेटे। हीरा, हीरा बेटे, तू खुद हीरा बेटे छे। अरे पर मन जादू तो कर, थू वस में रे, वस में की बोले रिया? अरे पर थू वस में बोले जे मारो मंत्र फेल वे रिया। कालो मंत्र आवतो तो नहीं ना। तो हमें मुंडू बंद कर। ए, मैं तन का कीधु, मैक देवा ना दियो तन। तो ना, धंधा कर जा। तो पछे, तो बा कोण हो? नहीं, हम तो बा कोई कोनी। मारी शादी भी बाकी है। तो देख, हम पक्को गायब करने से बताऊं। मैं पक्को करी का काचो करी? अरे पर हम तो बहुत सारा बेन। नहीं तो कंडो ही बनावनो है। अब मुंडो बंद करी कने करे। तो हंगा जने भारजे लास्ट एंड फाइनल हमें गायब करू रियो हो। हैंग बापड़ो वडे जको भालजियो। मो तनका कोरिया। ए, नहीं, नहीं, ना। काला जादू। मुंडो बंद रख। बाको बंद। बोलिया वो पाड़ू। सही का थे वो सारा बयान। जादूगर मुओ, ओ कोनी, माथे ध्यान राखो। देखो, गायब कर दियो। हमें का है? बाकी दीदी है ना। कड़ी दीदी है? दीदी है ना, वाह, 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 दीदी है मारे। अरे वाह, दीदी ने तने हजमाई है। ना, ना, ओ अकेलो हजमावणो है। अरे ओ मैं तने प्रेम थी हजमाई है। ना, मैं तो एड़ा प्रेम नहीं सोचता। तो पछे बहुत सारे बेन देखे खाली। देखा का, वो पाटियो मळी। ये जीवो री आज मन गायब करवा दे। तो देख जा, गायब करो, हाँ। एक, बे, तीन, जा। सीधो सीधो जा, ये पूठे बाहर जाए मती। ए टोकड़ा। सीधो रवाना वे। ए पनौती। का है? का लवन वे, कटा गाली वे? पूठा गाली में बतलावे। पूठा ने गाली ने गायब कीधो है। कटा गायब कीधो है? सीधो गायब हुओ तो। आ टोपी उतार। टोपी में कोनी? उतार। ले। मंडे। एक मिनट चेक कर लियो, अन्ना कटे है। वाह, हाटम गालियो लो। कटे? ओ, पकड़ियो। कोनी? माथाम गालियो गई। माथाम कोण गाले? नहीं भाई, चेक कर लो आटे। हाँ, चेक कर। नहीं, ये नहीं। ए, कटे, हाथ गाले। मारे भी गाला यार। वो बोला भाई, चेक कर लो आटे। माथाम गालियो। माथाम कोण गाले? नहीं भाई, जाटो को आटे। आले जाटो। थाला भरोसा कोनी। झाटके रियो के मारे रियो? झाटके लियो रो। ये कोण झाटके? अनमें है? नहीं है, नहीं। नहीं है। तो एक काम कर, हाँ। असली वे तो पाछो लाओ। पाछो लाओ? हाँ। टोपी दे। ले, टोपी ले। नहीं आई तो? डबल पिया दूं। हाँ, डबल। तो बाहर हाथ खाली है? एक रेगा कोनी, खाली छे। हाँ, तो देख लाओ। ओ, आवेगा। एक, बे। ओ का है? ये ओ का है? जो अयू का है? वो अनमें का है तो। अरे कोनी जगह? हाथ खोल। ओ ले। कोई खोल। ओ ले। कटे खोले? अरे वो तो होमाती आवी। कि ऊपर थाना न बा मेली है। तो देख लाओ। हाँ, लाओ। नहीं आवे। मु जादूगरो के थो? हाँ, थो है तो नहीं आवे। पार जे बता। ओंड्रो मंडो माको डाव यो। इसको लगा डाला लाइव जिंगल लाला। अरे हम तो ऊपर हैं। काटो। माको डाव यो। अरे तू मुंडो बंद राखे के नहीं राखे? पकड़ लो। एक, बे, तीन, ओ बारो। तीन, ओ बारो। तीन, ओ बारो। ए बापा मारा गाड़ी लाया बबू बबू। तीन। ओ बनाओ रोज रोज मती भूलो, थे लावो गैस रो सूलो। तीन। हम तो गैस पर नीटर नहीं। तीन। बोल कहे चार। चार। बोल कहे पाँच। पाँच। ले खुश। था एगन की कराई रे? हापो काढू मने पोपट बनावे। था बोलिया एला तो कई जादू काढिया। तो पछे, ओ, तो कुजेम गालबो कोमे आवियो। तो पछे, एकालू आप ए बाला मन था तो देखो वनोली में हाप काढियो। थे मांडा में ना आडी तो यू बैठी है जाने बीपीएल में को लेवा आई है। थोड़ा आनंद लियो, हंसनो। पेट पकड़े पकड़े न हंसनो, बाकी अपनू ज पकड़नो। के जो हंसिया का वणरा घर वसिया। जो हंसिया वणरा घर वसिया। ने जणा रे घर वसिया, वोटी वणा ने पूछो, वोटी कटे हंसिया? की के पूठे ढिंगा शेखा पे आवे। भाइयों भजनों में भाभी सा घरे वे ने एक मिस कॉल आई वे तो एड़ा ढाई जणा 300 सीसी रो बुलेट नाटो। ठाई नहीं पड़े, ए बाला ठोकी बेड़ा पियो, ओ भाभी। ओ, मैं, देखो, मन था तो। हेलो, देखो सभी अपनी जगह पे बैठ जावे, अभी बहुत सारे डांस बाकी है, झांकी बाकी है, सब अपनी जगह पे बैठ जावे। ओ, मने का था नहीं, हेठे फेविकॉल पो ढोर। हाँ, हेंग अपनी जगह माते बियो परा। ऐसे कार्यक्रम पूरा बाकी है और बहुत सुंदर सुंदर झांकी डांस बाकी है। हाँ, 4 बजे हुदी, हाँ, बिल्कुल घरे जावा री मती होसो। कि हूता हूता क्या करे, हूता नी आवे नींद। नींद। और काल सिरहाणे यूं खड़ो जो तोरण आवे नींद। बींद। बींद। हाँ। बींद। ए जो जायरी है, वणो निवेदन है, थोड़ी देर वरे बियो, बहुत बढ़िया बढ़िया कार्यक्रम अजे बाकी है। अजे तो झांकी बाकी है। अजे तो मानो प्रोग्राम बाकी है। हाँ, अजे तो पिंटू भाई रो जो तो प्रोग्राम, जो खास खास प्रोग्राम है, वो तो बाकी है जी। हाँ, अजे तो विवाह बाकी है। हाँ, अजे तो विवाह बाकी है उपाध्याय रो। हाँ। बिल्कुल। तो? अब का पन्नामणो ढोगळी में। हाँ, तो बिल्कुल जो जायरी है, आपणो निवेदन है। हाँ, बिराजो, बिराजो। हेगन, हेगन, हेगन नेटर घालणो है। हाँ, ये आडे तो जणे नेटर पु लई को उठे न जा लिया। हाँ, बाला, माजिया तो बुड़ोले। एक गेन हाल हाथी की खुशी। ये आनंद लेणो। अरे, हा, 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 हा। देखो, बुआ बगाड़ो कीधो बाळो। थोड़ी वेळा बियो, आनंद लियो। आदमियों में तो घटुन नी वे, बापड़ा बगड़ी वाळू बो साला बेटा है। आ अंडा वाळा लेडीज फर्स्ट कीधी ने आवा ने खाटी ने जावा ने खाटी। हाँ, गळ जाणे घूम बटे, गळे जाणे कोई बात जो लियो को। थोकी वेळा बियो, आनंद लियो, क्योंकि आज तो देखो बापसिया रे नोम री मस्ती, पूर्णावती में बहुत कम कार्यक्रम वे। हमेशा पूर्णावती में बनने बाद में कार्यक्रम नी वेता। बाकी आप ढोगळी वाळों ने खूब खूब धन्यवाद है कि आप हर अन लास्ट में दन प्रोग्राम राखियो। बाकी पूर्णावती रे बाद में प्रोग्राम खत्म वे जाए। पण आपने खूब धन्यवाद और वण पार्टी रे वास्ते जोरदार ताली बजारो जणी अतरो मोटो आयोजन रे सहयोग कीधो, एक बार जोरदार ताली। नवलो का नाम है? नरेश भाई रे वास्ते एक बार जोरदार ताली। सबड़ा हाथ ऊपर वेणा चाहिए कि मुस्कुराहट का कोई मोल नहीं होता, कुछ रिश्ते अलग होते हैं, उसका कोई तोल नहीं होता। यूं तो मिल जाते हजारों लोग राहों में, लेकिन हर कोई हमारे नरेश भाई जैसा अनमोल नहीं होता। एक बार जोरदार ताली। ये एड़ी कोई ताली वे के? हाँ, कम से कम घरे री बाटी तो खाई नहीं हो के? तो बडुक में होर वे जे। भूटको केड़ो वे? हाँ, तो कम से कम हडा वाळो भूटको वेणो चाहिए कि जो बजाएगा ताली, उसकी शंकर भगवान कभी जेब नहीं रखेंगे खाली। एक बार जोरदार ताली। ओहो, वा रे लालच बुरी बला। नहीं रखेंगे खाली के तो मन हेंगो रे काली गाड़ी सो जाए। बाकी आनंद लियो। क्योंकि आज तो बापसी रे नोम री मस्ती है कि जिसकी मस्ती जिंदा है उसकी हस्ती जिंदा है, और जिसकी मस्ती और हस्ती दोनों जिंदा नहीं है, मैं समझता हूँ वो जबरदस्ती जिंदा है। एक बार सबड़ा हाथ ऊपर, ए ननके सोरा देखो बा। एक सोरो बन्ने बाबा ने के, ओ बाबा, 10 रुपया देजियो। मैं बाबा तो मां वारू लूगा, गुजिया में उडरा बैंड बाजा बजाड़े। वन्ने बाबा के मेलू लबड़ खाईला 10 रुपया। ये कहो, ओ बाबा, 10 रुपया नी दीदा तो एक बाई री बात नी कहूँ। हम बाबा तो हार्ट अटैक चालू। ओ बूढ़ो एड़े काटा का बात भाई, फटाफट 10 दीदा ले ले, का बात है। ये कहा, कोई नी बाबा, एक आदमी आयो, दरवाजा रा टप टप कीधु, बाई बारने आई, कोनी में केन काटा का गो। हम बाबा तो डबल चालू, ओ बूढ़ो एड़ो काटा का की भाई। वरे 10 दीदा, ले ले, का बात है। ये कहा, कोई नी बाबा, वो तो दूधे वारो तो। हाथो हाथ 20 रुपया बा कमाया। कटे हवन हालतो भाई सोरा ने क्यों के ओ लाडू आगे में नोकेन बोल स्वाहा, सोरू तो खाए पुन के आहा। सोरा का लेनो लेनो है। कोई पामणा बैठो रियो बलजियो मटियो। एक बापड़ो नवो नवो पामणो आयो, हवाला जीमारियो आलू ने पालक, बेपल्ला जीमारियो गोभी ने पालक, होजरा जीमारियो मटर ने पालक। वे बहनों जी ने पालक खाए के लीला पड़िया। रियो बरे पान वन्ने हारान बोलायो। अटे आव, हक करवारे का जरूरत है, था खेतर कटे वटे सरेन पो आवो। सर, ओ तो मैं इसे मैं हक के मटर ने बीजे मसाला की नोके। तो आनंद लियो, मारी इच्छा है एक माँ बाप रो भजन गावा री, आप कोटो पो गावो। संतोष भाई, तो चार पांच जतरी थने इच्छा वे जतरी ले, क्योंकि वो मने तो ढगे ड्राड ने बूटे उलाले। थे सही हलाले ये रोहित भाई। हाँ, ते चिकन ये मां देखो आवी जेड़ू गावू, बाकी कोई नाराज वेजियो मती। मारी इच्छा एक माँ बाप रो भजन, क्योंकि देखो आले माँ बाप ने बहुत कम राखे। बे मिंडो। ए बुआली केटी वे के बढ़िया गुलाब जामुन खाता था, नोबरे कोडे वश में कटाती आयो। बाकी आले माँ बाप ने कोट कम राखे, आले तो के सासू तीरथ, ससुरा तीरथ, तीरथ साला साली, ने माँ बाप परो टेढ़ी में चारों टामे मारी घरवाली। केटा लेन भाइयों मम्मू इनके अमदावाद में पटा पाकिटे डको ने गाले। के कलयुग आयो कालो फिर गयो सारो देश, ने बेना जावे रोवटीन हालियो पेरे वेज। आ बेनो जी वेलवेट रो घाघरो लायो। बे मिंडा भयो। बे मन। के कलयुग आयो कालो कलयुग ने टाले, ने गाया जावे अपनी कटनी में, ने कूतरा ने पाले की ठो बाप डाडो लागे। माँ बाप तो बापड़ा पोरी में रोवे ने कूतरो हमाम हाबूटी में झीले। काम तो करे उडा ने दर्शने जा हुडा। के साई जाओ द्वारका, साई जाओ पुष्कर, ने पेला घरे जाइन थारी बाई बापा ने खुश कर। तो ए बापजी रामेश्वर भगवान ने मोनी, बाकी नी मोने कि किसी ने उपवास रखा, किसी ने व्रत रखा, लेकिन मालिक स्वीकार उसी का करेगा जिसने अपने बूढ़े माँ बाप को अपने पास रखा। एक बार अपने अपने माँ बाप के लिए जोरदार ताली। जणने माँ बाप लागता वे ही हाथ ऊंचा करे ताली बजाड़ी, ने जो ऊसाटी पड़ियोड़ा वे ही वे नी बजाड़े। एक आलू भाई साहब का बूट आए, एक फोन आयु, आदमी बापड़ो गर्मियों छुट्टी में बारणे भाई बोले ने फोन कीधु, होबले के जिके का को जिके, अपने बाई आवे री है, पेली गाड़ी थी थू लेवा पे जाजे, हम माताजी तो वटकियो भाभी तो, थान भूखे मेलूं शरम आवनी चाहिए, गर्मियों छुट्टी पड़ी है, फरवा जाणो है, माउंट आबू जाणो है, सुंडा माता जाणो है, बाई रे ड्रेस नो वश में, बाई ने पासे मेलो। वो आदमी के मारे बाई नी, थारे बाई आवेली है। अब माताजी तो ढीला पड़ी है। हाँ, मारा मम आवे कि थारा तो मम ने मोरा आटम बम। हाँ, एक हलको लाखणो, माँ बाप री सेवा करनी, एरा एरा कार्यक्रम करावणा, तो एक भजन माँ बाप रो, अगर आपे माँ बाप री सेवा नी कीधी के तो आ वानर सेना अपना भूगा पा काढ़ी। हाँ, आ बात सही है, वो अपना भूगा काढ़ी है छोटका है। हाँ, ओपे तो ही ठीक था ने, आ तो अत्यार सपा की भी थोड़ी है। हाँ, एड़ा सपा ओटा गल्ला गोदरे बारणे नोकीन बारणे हुआ। जको माँ बाप री सेवा करनी, ने हाले एक वेळे तकलीफ है बापजी, आप माता बहन ननकी छोरी या दीकरी बेटी अनोन को कि आप थोड़ा इंस्टाग्राम में ओछा ध्यान दीजियो। अगर इंस्टाग्राम हलारो के तो प्राइवेट हलारजियो, पब्लिश करे न हलारजियो मती, नहीं तो आपरा फोटो, आपरा वीडियो कोई एड़ा घा वीटोड़ा वे के वेस डाउनलोड करे पण हाले एआई रो जमानो है, जको ठो हाटी कोई बीजू जोड़वे न, वो अपणो बापसी नाम खराब करे। तो एक वही जमानो आपने निवेदन करूं, अने इंस्टाग्राम थी माता बहन और हाले तो हमें बापसी वे हाटी हाटी वो आदमी है एड़ा ढूगो हाटी नाशा ब्यालिया हाटी। अयो, ने कोई ठाई नहीं बोले, ऑटो पेट आयो। यो तो बापजी बनी ने हण मामने छो जाए। हाँ, ने एक वो बापजी वो सबती मोटो बगाड़ो तो वो हुए। मां पूते आवजियो मती। मु राजी खुशी हूँ, नी तो केस करे ने हेंगो ने मैं पगलावू। मु राजी खुशी हूँ। एक वो बापसी माँ बाप रो नाम खराब कर जियो मंडी। 20 वरस बापसी भणावे, लखावे, नटरो प्रेम देन मोटो करन वाटी, मां पूते आवजियो मंडी। आ गलत बात है। एक तो बापसी है के 50 वळोड़ी, माथा में ढवळा आइयो, 60 वळोड़ी डोकरी ने बाई की जको वाके मां पूते आवजियो मंडी। मैं की मेरी रो खर्चो का माथे पाड़नो है। हाँ? मां पूते आवजियो मंडी, थारा तो हमें लाकड़ा खड़कनो है। ने था पूता कोन आवी? तो आपने निवेदन करूं, क्योंकि अपने माँ बाप रो नाम खराब कर दियो मंडी। आप तो गुरु में कियो कि इतने बड़े प्रोग्राम में मेरी कोई हैसियत न होने के बावजूद भी आप सभी धवली ग्रामवासियों ने मुझे और पूरी टीम को जो मान सम्मान दिया, उसके लिए मैं आप सभी का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। केवा रो मौको वण थको ने मले जो हबरवा वारा मनक वे। तो माँ बाप री सेवा करजो, एरा एरा कार्यक्रम करावजो, क्योंकि ओपे बापजी पैंट बॉडी रो पेरी रा ने आया था। ओ मारो धवळो आसमानी पीळो लाल ने वोटी मोटो वे, ने पूटे बियाळ आवे ने, तू तो बाई काली हुई है, थे तो बाबा काला हुआ, की ठन मोटो की ठन बाई बाबा काला हुआ यो। हाँ, तो माँ बाप री सेवा करनी, क्योंकि दायदा 10 ने करी करी न दायदा 20 ने गण्या आवे री, 20 वरा रो छोलो वे जे की गण्या आवे, 3 दा 30 ने मोड़ी पड़ गई, की के पूटे ढिंका सिखा पे आवे। 4 दा 40 वटी ग्राम रूपी आई की 45, वटी घरे जजे सोरा का के, डकोणे जजे नौकर का के, बापड़ो जीव का करे। 5 दा 50 ने मण पड़गा कछा, 7 दा 70 ने कोण पड़गा पीटर, वटी डोकरो रे कोनो रो कनेक्शन पकड़ी जे, ओपे रोमा रोमा का जे एणो नो ओबा ओबा छपरी जे। 8 दा 80 ने बातड़ी देखो पसी, वटी बा ने माजिया ढूबो वे ने हाले, जे नेनका सोरा हसे बा तो धनुष हुए, मैं की मैं घालन छोड़ को उड़ेन पा जाई। 8 दा 80 ने बातड़ी देखो पसी, 9 दा 90 ने आड़ोसी पाड़ोसी केवे, 2.5 दा 100 के तो मरो ने के जीवो, बाकी ओपे 80-90 वरा रा नी हुआ। ए तो देखो देसी घी खादो रा जे पूटे देखो वे व्हाइट पोटिया वाला मुकड़ा चांद का टुकड़ा। देखो 80-90 वरा में केड़ा देखी जाए जणे 20 वरा रा गोरिया मीसे रिया है। ने एक अपने देखो सा पिए पिए ने जणे रुपया वाले गुल पे हुए। अणा मुंडू बाळन। एक माँ बाप रो भजन वणने बाद में यथावत कार्यक्रम। एक बार हमारे संतोष भाई के लिए जोरदार ताली।